दीदी बहिनी महतारी मन ला प्रणाम करत हौं, संगी साथी मन ला प्रणाम करत हौं, मंच में उपस्थित सबो गुरुजन मन ला प्रणाम करत हौं। अउ कविता ला मैं अपन गांव के आगू ले चालू करना चाहत हौं, जहां भोले बाबा विराजमान हे। गांव के आगू भोला हे, जिहां लगथे मेला रे, घर के खाल्हे खइया हे, तीर मा कनकन कुआं रे। नइया खाल्हे हवय बीड़ी ने धर के छाँव, आबे भइया घूमे ला मलारे मोरे गाँव। गाँव के आगू भोला हे, जिहाँ लगथे मेला रे, घर के खाल्हे खइया हे, तीर मा कनकन कुआं रे। नइया खाल्हे हवय बीड़ी ने धर के छाँव, आबे भइया घूमे ला मलारे मोरे गाँव। माटी माटी सोना हे, धनहा हमर भुइयां हे, लीला नदिया के कोरा चनौरी सुनसुनिया हे। कोरी कोरी तरिया हे, सुघर साजे हमर ठाँव, आबे भइया घूमे ला मलारे मोरे गाँव। तइहा के गोठ कहत हे, सोना इहाँ बरसे हे, हांडी गुंडी खड़बड़ हे, किस्सा कहानी अड़बड़ हे। राजा रहिस सरहपुर, राजा रहिस सरहपुर, प्रसन्न मात जेकर नाम, आबे भइया घूमे ला मलारे मोरे गाँव। अउ जेकर ले सरकार गिर जथे अउ उठ जथे, ओ हर हेवय दारू। तो दारू के संबंध में आप मन ला चार पंक्ति निवेदित करत हौं कि कुंडली छंद में कि दारू गांजा ला देथे मनखे माने दोष, अउ काम बिगाड़े रोज तैं घर म निकाले दोष। वाह। घर म निकाले दोष, खुद के गलती न जाने, अउ बिगड़े तन मन तोर बबा के गोठ न माने। अब गुर्दा दे दिस जवाब, गुर्दा दे दिस जवाब, अंतड़ी देवत हुंकारू, अब देख मलरिहा देख, घर घर के कलह दारू, घर घर के कलह दारू। तो मोर संगी साथी मन ला जगाए ला चार पंक्ति निवेदित कर रहा हूँ, समय काफी कम हे। कम हे, तो मस्तुरिया जी कहे दू पंक्ति कि जागव रे, जागव रे भागी बलिदानी मन, जागव रे, जागव रे भागी बलिदानी मन, अउ धधकव रे, धधकव रे सुलगत आगी मन। मोर कई झन संगी मन कहिथे कि तुम्हर घर में तो पूरा दरुहा हे भइया, तुमन काला समझात हो? तो मैं कहिथंव, कवि ह समझात रहिथे, ओकर प्रयास जारी रहिथे। पहली अपन घर ले करथे, फिर बाहिर गांव ले करथे। तो मोर संगी मन ला जगाए बर मैं एक रचना पढ़ना चाहत हूँ। सुनाओ, सुनाओ भैया, जल्दी सुनाओ। अब जागा रे, अब उठा रे, अब जागा रे भैया, कोनो बेड़ा पार लगावा रे। अब उठो रे भाई, छत्तीसगढ़ ला आगू बढ़ावा रे। अच्छा, अच्छा, विजय भैया, आओ। बेरा ह दौड़त भागत हावय, एती तेती झिन करिहा रे। अउ ज्ञान धरे के उमर म संगी, अउ झन घूमिहा फिरिहा रे। गरीब किसान के तैं लइका, गरीब किसान के तैं लइका, बढ़िया पढ़िहा लिखिहा रे। अब उठा रे, अब जागा रे, अब उठा रे भैया, कोनो बेड़ा पार लगावा रे। अब जागा रे भाई, छत्तीसगढ़ ला आगू बढ़ावा रे। नशा दारू मा झनिच पड़िहा, जुआ तास झिन धरिहा रे। महाभारत होगे इही बुता मा, गाँव गाँव मा झगरा रे। पर के नारी ला दाई कहिहा, पर के नारी ला दाई कहिहा, नजर बेटी मा झिन गड़ाहा रे। अब जागा रे, अब उठा रे, अब जागा रे भैया, कोनो बेड़ा पार लगावा रे। अब उठो रे भाई, छत्तीसगढ़ ला आगू बढ़ावा रे। वाह भाई, वाह, भाई, वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा। तुही मन हवा देश के ताकत, मातृभूमि प्रेम जगावा रे। श्रृंगारे म होथे बहुते मरैया, माटी बर मर के देखावा रे। क्या बात। अउ मया प्रेम बर शेर हो जाथो, मया प्रेम बर शेर हो जाथो, मेहनत बर काबर डराथा रे। वाह, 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 मेहनत बर काबर अब उठा रे, क्या बात है, क्या बात है। अब जागा रे भैया, कोनो बेड़ा पार लगावा रे। अब उठो रे भाई, छत्तीसगढ़ ला आगू बढ़ावा रे। मोर अंतिम पंक्ति हे। स्वागत है, चलो भाई। मोर संगी साथी मन ला निवेदित हे, जे मन खेती किसानी करथे, अउ छत्तीसगढ़ ला मैं, छत्तीसगढ़ के धान के कटोरा ला उहाँ के किसान मन ला बंदत हंव। बिल्कुल भैया, बोरा में भर, बोरा में। स्वागत है। छत्तीसगढ़ ला बंदव, अउ बंदव इहाँ किसान ला, भैया धनहा कटोरा भरे ना। ए ग सियनहा धनहा कटोरा भरे ना। सुघर हे बोली अउ गुरतुर हे भाखा, खेती किसानी इही हमरे काम गा। भैया बेलन दौरी चलत हावय ना, हो बेलन दौरी चलत हावय ना, कोठारे मिसवैया धनहा कटोरा भरे ना। ए ग सियनहा धनहा कटोरा भरे ना। महतारी के अचरा हे सबो हरियर भुइयां, पड़की परेवा इहाँ के पहिचान रे, मैना खेत खार म चहकत हावय ना। हो खेत खार म चहकत हावय ना, सुआ मैना धनहा कटोरा भरे ना। ए ग सियनहा धनहा बहुत बढ़िया भैया, बहुत कटोरा भरे ना। बहुत अच्छा, नरेंद्र जी। अउ अंतिम पंक्ति मोर गांव के माटी ला समर्पित करत हंव। हे मल्हारे गावे तइहा के गोठ बतैया, भोले बाबा डिड़िंदाई के हवय जिहाँ छैया। माटी माटी मा, माटी माटी मा बसे हावय रे। धन्यवाद मिलन मलरिया जी, हमारे चीफ गेस्ट भी आ चुके हैं। धन्यवाद, जय जोहार। अउ अंतिम कवि के रूप